श्री कृष्ण जन्माष्टमी के परब म प्रदेश के मुखिया दिहिस प्रदेशवासी मन ल जन्माष्टमी के बधाई। कहिस, श्री कृष्ण के जीवन लीला अउ उद्देश्य सिखाथे जीवन जिए के कला। कृष्ण जन्माष्टमी ल लेके प्रशासन जारी करे हे गाइडलाइन। राजधानी म मटकी फोड़ प्रतियोगिता के नइ होवय आयोजन। मंदिर मन म थर्मल स्कैनिंग अउ सैनिटाइजर के व्यवस्था होही अनिवार्य। बस म यात्रा करइया यात्री मन ल अब करे बर परही अपन जेब ल ज्यादा ढीला। यातायात महासंघ के मांग म प्रदेश सरकार करिस किराया म 25 प्रतिशत के वृद्धि। गौठान योजना ल औंधा मुंह चिढ़ावत दिखत हे प्रदेश भर के सड़क म जमावाड़ा लगाए मवेशी। सड़क ल गौठान बनाए मवेशी मन ले आए दिन होवत रहिथे हादसा, जान माल के होथे नुकसान। धमतरी म दू ट्रक मन के होइस जबरदस्त भिड़ंत, दूनों ट्रक के उड़ाइस परखच्चा, एक ड्राइवर के होइस तत्काल मौत, एक होइस गंभीर रूप ले घायल। जनधन योजना के 7 बछर पूरा होए म पूर्व मंत्री अमर अग्रवाल सोशल मीडिया म लाइव आके बताइस केंद्र सरकार के उपलब्धि। राज्य सरकार ऊपर वार करत हुए कहिस, 2.5 बछर म बगरिस त सिरिफ अराजकता के वातावरण। राजनांदगांव के अंबागढ़ चौकी क्षेत्र म पदस्थ एक एसआई ऊपर लगिस 17 बछर तक दैहिक शोषण करे के आरोप। आरोपी ह पीड़िता के अश्लील वीडियो बना के वायरल करे के धमकी दे के बनात रहिस शारीरिक संबंध। रतनपुर थाना म दर्ज होइस रिपोर्ट। रायपुर शहर म अब डेंगू होइस जानलेवा। पाछू दिन समता कॉलोनी निवासी एक महिला के डेंगू ले होइस मौत। एक निजी अस्पताल म चलत रहिस ओकर इलाज। रायपुर म पाछू 20 दिन के अंदर अब तक तीन मरीज के हो चुके हे मौत। अउ राज्य शासन द्वारा जिला उत्तर बस्तर कांकेर म शासकीय शिक्षा महाविद्यालय म बीएड के संचालन के करे गइस अनुमति प्रदान। स्कूल शिक्षा विभाग द्वारा मंत्रालय ले करे गइस आदेश जारी। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।